बुकेरा शरीफ शहर जी मेन मटर खड मां गंदो पानी निकाल न थियण सबब रहवासी सख्त मुश्किलातन खे मुंहुं ॾियण शहर तोड़े पाड़न में ड्रेनेज सिस्टम मुकम्मल नाकारा थी वञण करे गंदो पानी घटि नई रोडन ते दरिया जो ॾेख ॾियण लॻो। गुज़िरियल केतिरे अरसे खां खड जो तरक़ियाती कम रोलड़े जो शिकार तरक़ियाती कम कंदड़ ठेकेदार कम अध में छॾे मंज़र आम तां गायब थी वियो। उन मौके ते रहवासिन सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो, बुकेरा जी मेन मटर खड आहे जो सॼे बुकेरा जो पानी हिन में शिफ्ट थी रहियो आहे, लेकिन हिन में कंहिं क़िस्म जी का बि सहूलियत कोन्हे। जेके गुज़िरियल 2-3 महीननि खां 18 लाख रुपया मंज़ूर थिया हुआ, उन्हनि मां 4-5 डंपर मिट्टी जा लथा आहिनि। बाक़ी जेको ठेकेदार बि अलाए किथां भॻल आहे, उनजी का ख़बर कोन्हे की जो बल्कि मस्जिदुनि जो सभु रस्तो हितां मटर खड खां ई आहे। सुबुह जो नंढड़ा ॿार जेको गटरनि वारे किने पाणी में जा गुज़री करे जेको स्कूल वञनि था। पानी जेको खड में अची रहियो आहे तक़रीबन 50 खां 60% पानी खड में अचे पियो ऐं खड मां निकिरण जो जेको निकाल आहे 2 खां 3% निकिरे पियो पानी। अहिड़ो को बि असांखे सहूलियत न आहे जो पानी निकाल कयो वञे। गुज़िरियल साल जेका 18 लाख रुपए जी हिन खड जे लाइ बजट आई हुई, उन जो बि को अतो पतो कोन्हे। लाइन किथां पानी वञण जी आहे कान का, हाणे उनमें 6 इंच जा पाइप लॻा पिया आहिनि, उन सां को बि मसइलो हल नथो थिए। जेतिरो पानी ॿाहिरां अचे थो न ओतिरो पानी हुन मथां निकिरे कोन थो। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त ज़िले जे आला अमलदारनि खे घुर्जे त जल्द नोटिस वठी खड मां गंदो पाणी निकाल कराए तरक़ियाती कम कंदड़ ठेकेदार खे पाबंद कर तरक़ियाती कम शुरू कराए रहवासिन खे मुश्किलातन खां छुटकारो ॾियारियो वञे। कैमरामैन ज़ाहिद सोलंगी सां गॾु झंडो सोलंगी, सिंध टीवी न्यूज़, बुकेरा शरीफ।